मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप हा मंत्र 47 वर्णांचा असून तो अत्यंत प्रभावी, लवकर फळ देणारा आहे. या मंत्राचा नित्य 11 वेळा जप करावा आणि 11 माळा जप करावा. 11 वेळा किंवा 11 माळा करू शकता. तर मनात जप करायचा आहे. उच्चार स्पष्ट आणि शुद्ध आहे. आपण मंत्र सुरू करतोय. ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्द गंगा महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्ड भैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं
त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ब्रूं त्रों स्रों ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रों त्रों ह्रूं ह्रीं
महालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं
प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्द गङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ
ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ब्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः।
ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं स्रूं त्रूं ह्रूं ह्रीं ॐ ह्रीं ह्रूं त्रूं स्रूं ह्रूं द्रूं प्रियनानन्दगङ्गामहालसाभ्यां
सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां
सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं। ॐ ह्रीं ह्रूं त्रूं श्रूं ह्रूं द्रूं प्रियानानन्दगङ्गामहालसाभ्यां सहिताय श्रीमार्तण्डभैरवरूपाय श्रीमल्लारये नमः। ब्यूं द्रूं ह्रूं श्रूं त्रूं ह्रूं ह्रीं।